ओम साईं राम। तमामु सुहिणी सुबुह। मुंहिंजो हिकु दोस्त रवि पंहिंजे पुट सां गॾु होटल में वियो। नंढो पुटु हुउसि 5-6 साले जो। नंढा जेके ॿार हूंदा आहिनि न, उनजा सुवाल जाम इनोसेंट हूंदा आहिनि, पर उनखे जवाबु ॾियणो पवंदो आहे। त हुनजे पुटु रवि खां पुछियईं, पप्पा असां हिते मानी खाइण आया आहियूं, पर हिते तव्हां कॾहिं बि होटल में मानी खां पहिरीं प्रे न कंदा आहियो, पर घर में असांखे तव्हां हमेशह यादि कंदा भई घर में प्रे करे पोइ खाओ, ईअं छो भला? हाणे सुवाल हो, जवाबु त ॾियणो हो। रवि चई, ॾिस, हिते तूं ऑडर ॾेई सघीं थो तोखे छा मानी खपे। घर में हिते तोखे मानी सुठी न आहे त कंप्लेंट करे सघीं थो। घर में त असां जॾहिं घर में मानी खाईंदा आहियूं, भॻवान खे मानी ऐं तुंहिंजे माउ जे विच में आणींदा आहियूं, जीअं भॻवान इन मानीअ खे प्रसाद जो रूप ॾिए ऐं असांखे बिना कंप्लेंट जे एक्सेप्ट करण जी शक्ति ॾिए। ओम साईं राम, ओम साईं राम, ओम साईं राम।